मैं आज मोदी जी की ओर से आपको भरोसा दिलाना चाहता हूं कि 31 मार्च 2026 के बाद ये नक्सलवादी आपके विकास को नहीं रोक पाएंगे, आपके अधिकार को नहीं रोक पाएंगे। त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। आप मन के जानकारी के लिए मैं बताना चाहत हौं, छत्तीसगढ़ म पूर्ण रूप से नक्सलवाद ह अब खत्म होही। ओकर डेट अउ तारीख ला शासन प्रशासन अउ अमित शाह गृह मंत्री जी के द्वारा से फिक्स कर दिए गए हवय, 31 मार्च 2026 को। और हमन घोर निंदा करथन, विरोध करथन नक्सलवाद के, जो छत्तीसगढ़ के विकास ला रोके के काम करत रहिस हे। बहुत बहुत धन्यवाद अमित शाह जी, गृह मंत्री जी, शासन प्रशासन जी, जो आप मन मुहिम चलाएव नक्सलवाद ला खत्म करे के। मगर हमन यहू गुजारिश करबो आप मन से, जेन तरह छत्तीसगढ़ म नक्सलवाद के वजह से विकास रुकत रहिस हे, ओइसने छत्तीसगढ़ म दारू भट्ठी के वजह से युवा मन के भविष्य ह रुकत हे, युवा मन बिगड़त हे दारू पी के, भ्रष्टाचारी बढ़त हे छत्तीसगढ़ म। तेखर पाय के आप मन से हम गुजारिश करबो, निवेदन करबो, हाथ पांव घलो जोरबो तुहर मन से, जेन तरह से 31 मार्च 2026 नक्सलवाद ला खत्म करे के जेन डेट अउ तारीख ला फिक्स करे हे शासन प्रशासन अउ गृह मंत्री जी, ओइसने दारू भट्ठी ला जतका जल्दी हो सके बंद करे के डेट अउ तारीख ला फिक्स करव। जेन तरह से नक्सलवाद ह विकास ला रोकथे, उही तरह से युवा मन के भविष्य ला रोकथे, युवा मन के भविष्य के साथ खिलवाड़ करथे। दारू अउ नक्सलीवाद, ये दोनों म कोई अंतर नहीं है, भ्रष्टाचारी म कोई अंतर नहीं है, ये तीनों एके। त तीनों के डेट, जेन तरह नक्सलवाद के डेट फिक्स होए हे, ओइसने दारू भट्ठी ला छत्तीसगढ़ के पूर्ण रूप के बंद करे के डेट फिक्स ला बताओ, जतका जल्दी हो सके। शासन प्रशासन ह तो उही ला अपन कमई के जरिया बना लेथे, सरकार ह अपन कमई के जरिया बना लेथे दारू भट्ठी ला। त दारू भट्ठी ल पूर्ण रूप से छत्तीसगढ़ म बंद कराओ, यही हमन गुजारिश करबो, निवेदन करबो। अउ ओखर डेट अउ तारीख के अब इंतजार करत हन। अउ आप मन से आशा भी हे कि आप मन जतका जल्दी हो सके डेट अउ तारीख ला फिक्स करके बताहू। त संगवारी हो, जानकारी कइसे लगिस, एला कमेंट म बताहू। अउ नक्सलवाद ह छत्तीसगढ़ से पूर्ण रूप से जो खात्मा करे जाही, ये डेट तारीख फिक्स होए, ओला भी बताहू। अउ छत्तीसगढ़ म दारू भट्ठी पूर्ण रूप से बंद होना चाही कि नहीं होना चाही, भ्रष्टाचारी पूर्ण रूप से बंद होना चाही कि नहीं होना चाही, एला कमेंट करके बतावा। ठीक है, फिर संगवारी हो, ओतका म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।